महतारी टोरा, तैं मोला छोड़ दे। का हो गे रे? कइसे लबी लबी करत हस रे? ए भौजी ए के भैया ए? भौजी ए। ये क्या है, का रे? भौजी, तैं एकदम चुप। भैया कहाँ हे, तेला बता। भौजी, तोर चुंदी के ठूठी ठूठी दिखत हे वो। अउ एती के झुन्ना कहाँ गे? चल, एती आ तो बेटा। अरे भैया, तैं कत्ता टाइम आए गा? अरे, मैं तो इहाँ बिहान के खड़े हों रे। बता, कइसे आए? भैया, मैं डॉक्टर गे रहें, डॉक्टर मोला बोलिस, तोला टाइफाइड हो गे हे कहिके। तेकर पाय मैं पी के आए हों, भारी टेंशन हो गे हे। टाइफाइड काय? ओला टाइफाइड नहीं कहे गा जोजवा, ओला टाइफाई कथे। ठीक हे, आराम कर, जा, सुबह खेत डहर जाबो। ठीक हे भैया, जात हों। कति हस गा, चल तैयार हो गा। हाँ, चले हो गे। कल के ना ज्यादा पी ले रहे। चल। मोर भैया जिंदाबाद, जिंदाबाद। हमर भैया सही लुल्लू भैया। नहीं हे, नहीं। नेता हे कहूँ लागत हे, चली का देखे? चल ना, चली आ, चल। चल देख लेबो। निपोर भैया। हमर नेता कइसना रहे? हमला का करना हे, कइसनो रहे। निपोर भैया। हमर भैया कस लुल्लुरा नेता नहीं मिला, नहीं मिला। निपोर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। निपोर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। हमर नेता कस लुल्लुरा नेता नहीं मिला, नहीं मिला। निपोर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। संगी हो, हमर नेता आतेच हवय, तुमन बस शांति बना के रखा, अउ हमर नेता जी आही, ताली के साथ स्वागत करिहा। हमर नेता सही भड़वा नेता नहीं मिले, नहीं मिले। निपोर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। संगी हो, हमर नेता जी पहुंच चुके हे अउ ताली के साथ स्वागत करिहा हमर नेता जी के। अब हमर नेता जी से आग्रह करूं कि अपन सीट ला ग्रहण करी। तालियों के साथ स्वागत के। अब हमर नेता जी आ चुके हे, तो मैं जनता मन से हमर आग्रह करूं कि आवय अउ अपन जगह स्थान ग्रहण करें। हाँ, तो मैं हमर नेता जी के स्वागत के लिए हमर गांव से हमर सरपंच ला बुलाना चाहूँ कि स्टेज में आए और लाली भाजी से हमर नेता जी के स्वागत करें। ताली के साथ स्वागत। अब हमर स्वागत के कड़ी ला आगू बढ़ाते हुए अउ सर नेता भैया के स्वागत में हमर गांव से हमर मुखिया भैया सनत जी आए और कोचई पान से हमर भैया के स्वागत। ताली के साथ स्वागत। अब हमर ततनपुर भैया के स्वागत के लिए हम बुलाना चाहबो हमर शिवराज भैया आए और लाली भाजी और कोचई पान से स्वागत। तालियों से स्वागत। ततनीपुर भैया जिंदाबाद, जिंदाबाद। हमर नेता कइसना रहय? अपन ततनीपुर भैया से आग्रह करबो कि हमर संगी मन के बीच में कुछ काही कहय। राम राम संगी हो, मैं आप मन के बीच में दांत निपोरे आए हूँ। टूरा टूरी अउ लइका मन, अपन अपन डौकी के डौका मन, मैं सब कोई के बीच में फिर से दांत निपोरे आए हूँ। संगी हो, मैं बाल्टी छाप में खड़े हूँ, मोला सेवा करे के मौका देवा। भैया, जे नेता आथे, वो उसनेच कथे, कुछ करे नहीं। फिर सेवा करा, ओकर बाद फिर वोट के बारे में सोचबो। तोर का समस्या भाई, तेला बता। अगले साल आए रहा, बोले रहा कि रोड ला खचवा डिपरा करके दहा कहिके, तो अभी तक से कैसे नहीं हो? संगी हो, हमर नेताजी सेवा करे बर तैयार हे, त गांव के नागरिक एक झी आ जाही सामने थोड़ा। त हमर नेताजी कुछ जनता मन से कहना चाहिए। संगी हो, मोला एक बार जिता देवा, तुमन के गोड़ हाथ कान नरी कान सब मसक दव। संगी हो, बाल्टी साहब ला मत भूलिहा, तुमन सब जानत हा बाल्टी कतना काम आथे। एती जइहे तभो बाल्टी, ओती जइहे तभो बाल्टी, नहा जइहे तभो बाल्टी, शौचालय जइहे तभो बाल्टी, बाल्टी कतना काम आथे जानत तो हा। बाल्टी ह तुमन के जियत मरत ले संग नइ छोड़े, अउ तुमन बाल्टी के संग ला झन छोड़ी। संगी हो, अगर हमर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त लाइक करिहा, शेयर करिहा अउ कमेंट करे ला झन भूलिहा।